केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज कवर्धा जिला के पंडरिया म भारतीय जनता पार्टी के पक्ष म आम सभा लीन अउ करिन संबोधन। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के प्रचार के पहिली चरण के 5 नवंबर के समाप्ति होवत हे। एकर पहिली बड़े-बड़े दल मन अपन प्रचार अभियान ला तेज कर दे हवंय। यही कड़ी म भारतीय जनता पार्टी के प्रत्याशी के पक्ष में आम सभा ला संबोधित करे बर केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज कवर्धा जिला के पंडरिया विधानसभा क्षेत्र म कार्यकर्ता मन ला संबोधित करिन। संगे संग मतदाता मन से अपील करिन कि छत्तीसगढ़ में पाछू 5 बछर में कांग्रेस के कार्यकाल में खाली शराब घोटाला, खनिज घोटाला और महादेव ऐप सट्टा के घोटाला होए हे। संगे संग सरकार ह शराबबंदी के वादा करे रिहिस, जउन ला पूरा नइ कर पाइस हे। खिलाफी करने वाला सरकार ला बदलना जरूरी हे। एकर बाद लोगन मन बदल के रहिबो, ऐसे नारा घलो लगाइन। केंद्रीय गृह मंत्री ह किहिन कि भाजपा के सरकार बने के बाद किसान मन के धान ला उचित मूल्य म खरीदी करे जाही। संगे संग प्रति एकड़ 21 क्विंटल धान के खरीदी 3100 रुपया मूल्य के हिसाब से करे दे जाही अउ एखर बर एकमुश्त भुगतान करे जाही। अमित शाह ह अलग-अलग योजना के चर्चा घलो करिन। उनकर कहना रिहिसे कि प्रधानमंत्री आवास योजना में प्रदेश के हर गरीब परिवार ला आवास के सुविधा उपलब्ध कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।